वाले बाबा। ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा। डम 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 डमरू। एला झन देखो, एला देखही ते कथा वथा नी सुने। ये लइका मन के आइटम हे। लइका मन ल कथा से मतलब नहीं हे, तेला देखत रह। अब बने बने मन देखहू वो। कई झन मन वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहाही तेला नी जाने वो हा। त काला कथा सुनही, कथों, कथा म ध्यान दो, अंते तंते नी। तब ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा। ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नाग वाले बाबा। जय हो, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। सुंदर भोलेनाथ के दरबार जात हे, गला म सांप हे। दिल देख ना, वो सांप निकले हे, ये दे शंकर जी के। अउ जइसे मंदिर में गिस, त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर द्वार में जाओ, त बड़े वाला घंटा बजाओ, ठना ना ना ना। अतकी बन्नी ठेनी ले छेरी घंटी का। वहाँ शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। त हमर हिंदू धर्म में के प्रकार के चंदन? चार प्रकार के। अउ कइसे कइसे? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा कर। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, ये दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगाए होते काय? माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े, हे ना? ये दे, मोर माथा मेटा गे होही अभी। अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडाराम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा में बजरंग बली बइठे। एके गदा दिही तोर ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखहू, टीप नाक ले सरेरथे, त चेथी के जात ले जा, इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के आराधना करत हे मालिक, मोला कब प्राप्त होबे? भगवान ला आराधना करे लगे को। है ना, पार्वती मैया। ओतकी जुवार देवता मन कथे, लड़की तय करे बर कोन ला भेजबो कथे, तब सप्तऋषि मन ला भेजो, सियान मन ला। शंकर जी अउ पार्वती रिश्ता तय करे बर जात कोन हे? सियान मन, सप्तऋषि मन। देखो, ये सूत्र हे। आजो काल बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो, सियान मन ला। प्रेम से बोल शीतला मैया की जय। वो जीवन जी चुके हे। हमर घर के हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, हमर बेटा सन में फंस जाय, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। त आजकल सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा जी, उहां तोर बर छोकरी खोजे हन, तुम्हारे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, तोरे लाइक पहिर के निकलही वो छोकरी, कोट जींस वींस, लीजिए चाय कथे, जोरदार, मरबे अजरहा, काम बूता ल नइ सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही त का काम के ओला नान, कइसे पांव ल पोंछत रबे ओकर। सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर, वो सियान मन हर चीज ल परखथे। अइसे रेंगही बहू ना, त ओकर पांव ल देखथे, पांव ल, पांव पोंडा मत परे, खड़ऊ गोड़ से, बने दंदन ले माढ़े कहे। दुल्ही के पांव ला न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहिथे त गए। उसने एक अंगूर रेंगही ते बहू ल थोरे मांगबे वो। कइसे? सियान मन के बात मानो, तेकर गिरस्ती म आनंद रथे। उसने एक झन टूरा रहय गा एक ठन गांव म, अउ ओकर दई ददा मर गे रहय जी। गांव के मन, ददा भइया मन, सियान मन गिन, चल रे, तोर कोनो नइ हे, जोड़ी जांवर जोड़ देबो। 4 साल हो गे, टूरा बर छोकरीच नइ मिले। मिले, तय होत रहय, वो टूरा गोठियाय तहन कैंसिल हो जाय। काबर? वो टूरा रहय तोतरा। त तोतरा बर कते लड़की आही वो? सियान मन कथे, काबर गोठियाथस रे? बर बिहाव होतिस तहन जीवन भर तोतरात रहते। दोकहा अच्छा फलदान के बात करत हथन अउ तोतरा देथस। 4 साल हो गे, टूरा कथे, "ए धावव तलोन बबा," कहात हो तोतरा। "ए नी जान, हमर जबान ल काटथस। बिना दई ददा के कई गांव के मन सहायता करत हन, झन गोठियाबे कथे, अजरहा गोठियाई देथस।" शादी होतिस तहन तोतरात रहते। ए दारी नी गोठियाव गा तलो किहिस। आखिरी बार ए दारी कैंसिल होइस, त जीवन में तोर बर लड़की खोजे ल नी जान किहिन। अउ गिन गा एक जगह, हाँ, मोट डांट लड़की जी, दम्मा दम्मा सहिस, पानी दिस, पाँव परिस, अउ रेंगना बुलना ल देखिस, सियान मन खुश हो गे, जोरदार हे जी लड़की हा, अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहात। ओला सुन डारिस लड़की के ददा, मोर बेटी ल मांगही कहिके, एका कांवरा खा ले बबा किहिस, तहन रांधिस गा लड़की हा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अउ खाए बर बइठिन, एक धार सियनहा मन, एक धार ओ टूरा मन, हे नी, ओ दूल्हा टूरा, तोतरा टूरा, अउ ओ पतरी ओला झन गोठियाबे केहे रहय, अउ भात ला पोरसिस, अउ पोरसिस तब, अरे जवनहा के खवई ल कबे, अउ सियनहा के ला, ए सियनहा मन थथेलथे, ए तोतरा टूरा झेल दिस ददा गपागप, अउ झेलिस तब पोरसोना धर के, ओ भात धर के निकलत रहय रंधनी खोली, अउ जइसे रंधनी खोली निकलिस हे, ओ छोकरा डहर पोरसे ल जाय बर, ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे ददा, अउ छुछू निकलिस छुछंदर वो, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर ओकरे डहर दौड़िस ओ, जेती छोकरी रेंगे तेतरी आघू आघू भागे, त छोकरी भात ल पोरसे बर ओ तोतरा टूरा डहर जात रहय। ओ छुछू अघवा गे, गरगर गरगर सही अउ खुसर गे ददा कमीज में, कमीज में चघ जाही त घुरघुरासी नी लागही वो, अउ टूरा ल केहे रहय मत गोठियाबे कहे, अउ उहां चघ जाही तब खड़े हो गे टूरा ह, तू तू, तू तू कहे। तोतरा हे वो, तू तू, तू तू किहिस, अउ तू तू किहिस तब ओ भात धरे रहय ते कथे, "तू तू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। ओ खात रहय सियान मन तेला उलग डारिस। हमन तो इच ला तोतरा ए कथन यार, उही कंडीशन के तो वहू हवे खात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया में सबके जोड़ी जांवर बनाए हे भगवान। दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए दे सुंदर। पार्वती मैया के कर पहुंचिन, कहे लगे, बेटी, अब तोर तपस्या पूर्ण होगे। कइसे, जलही का? जला देव यार, हव मन अंते जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाव ले जल्दी पुरो देथन। जादा जुआन होगे कहात गा ओमन ह। कइसे नइ जले दई, आंदारी जल जाए के। हाव। काबर हमार बड़ विचित्र हे ना, बोले के शुरू करेन ते गए, अउ छट्ठी वट्ठी में बलहू तब कुढ़ोबो 3-4 घंटा ले, तब हम मन के जी जुड़ाथे। अब कइसे करबे, अउ जाना हे तेकर सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जल्दी पुरो देथन विवाह ला। अरे भगवान के कथा तब बढ़ेगा, जीवन भर बोलबो तभो नी सिराय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहइ सुनहि बहु विधि सब संता। हमन ले अउ कतको बोलत रही, वहू मन मर गे। हऊ मन बोलत हन, हऊ मन मरबो, अउ वही तहू मरही, ओकर बबा नी बाँचे। फेर कथा सिरही, बोलइया सिरा जाथे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, कथा जीवन में सिराने वाला नहीं है। सुंदर शंकर जी के बारे में बताए लगे, सप्त ऋषि मन कथे, बेटी तोर तपस्या पूर्ण होगे, ले जा, अब ओकरे बर हमन फल दान करे ला आए। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जाथे। महाराज आओ, कइसे आगमन होय? तोर बेटी ला हमन शंकर जी बर मांगे बर आए हन जी। है ना, तब तो खुश होगे गा, वो पहिली ले नारद जी बताए हे, जोगी जटिल अकाम मन, अरे नगन अमंगल भेष, है ना, अइसने एकर स्वामी होही, पति होही, जोगी जटिल। फलदान के तैयारी होगे। चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, "काकर आय?" "पार्वती के।" "अभी ले?" कथे, "तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" हमर गांव जाथे, दू चक्की लागथे गुड़, चार पांच झन लइका ल धर के आथे का, बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दी। "ये गा, एकरो बांटा, ये गा," कथे, एक दो ननी हो जाथे वो। लइका देखे रहथे, "देन दई गुड़, चुप रह, तो कहा बिना चाहा बनाबो," कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे हमर गांव में। हम इहां त हमन गुरेच नी खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात आहू महाराज। कथे, "ले ठीक हे।" चल दिन शंकर जी ल बताइन, "महाराज, आपके हमन तय कर देन, सम्मार के बरात जाना हे, अब तैयारी करो।" "त चलो दादा, मड़वा डारो।" समियाना कथे, "खर्चा वाला काम मत करो, सीधा डारा मारल डारो की।" धुनिया करिन, डारा डारिन, अउ डारा ल दिन मान डारिन त बने अंजोर रहिस, रात के होइस अंधियार होगे। "लट्टू कइसे करबो?" कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाव" किस। अउ मनिहार सांप मन अपन अपन मनी ल उगलिन ना, अतका अंजोर होगे, त अंजोरे म झपाय आदमी ह, अंजोर में अंजोर झपात। जादा अंजोर हो जाथे त आंधी चौंधियानी जाथे वो। अउ मनी उलग दी सांप मन, तब जादा अंजोर में घलोक आंखी काम नी करे, ओकर ऊपर वो झपात, देखत नहीं कथे, चकचकात हे भइया। त कइसे करो? जादा अंजोर हे यार, कम करो। कइसे? एक ठन मनी ल उलगहू ना, त एक झन लीलहू, एक झन उलगहू, त एक झन लीलहू। बग बिग, बग बिग होथे गा। उला देख के झालर बनाए हे, ओकर बबा घले झालर ल जानथे। वो शंकर जी के शादी के झालर हे वो। मनिहार सांप, एक ठन मनी ल उगले, त बग ले अंजोर हो, एक ठन लीले, त चम ले बुझाय, फेर उगले, फेर लीले, त वो रग बिग चक मिक नी होय वो। उला देख के झालर बनाइन हे कहा। कहाँ के झालर ल पाती? वो शंकर जी के शादी के। बाज गे का बाजा? कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव अरन में की, तुहाँ गाँव में नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, उही देवता कारज के बाजा हे। आजकल कतको बड़ बैंड पार्टी लानथे, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, ये जइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाएच बर धर रथन आजकल। काबर आजकल आर्गन केसियो निकल गे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, पर्रा सन नी रथे वो गोल डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत हो का कहात, जब भे दिही तब भे खाहूं, जब भे दिही वो कहात, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका सुंदर सो निशान ह, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया के एक लाइक। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं है। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अबे डफड़ा धरे ते लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूं कही।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाबे। त निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। त जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निसान ह कथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निसान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, डोकहा मार तो डारे हे, अउ काला चुप करात। अतका सुन डारिस ओ टिमटिमी दमउगा, अब्बड़ डिंगरा हे, अउ बजाने वाला तक डिंगरा। टोपी लगही, चश्मा, पान दवई, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे, लुरु बुटू, लुरु बुटू, वो शुरू कर रथे वो दमऊ वाला। अतका ल सुन डारिस का एक गोला, ये गोला कथे, देखो भइया, शंकर जी के शादी जी गड़बड़ नहीं करना हे, त संगीत ल नहीं बिगाड़ना हे। ये का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो शंकर जी पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ जइसे तेल हरदी चुपरबो कहाथे, शंकर जी कथे, ये काय? तेल हरदी, ये चिटिहा वाला काम नहीं, त कइसे? भभूत ल नानो। का भभूत कथे? चिता राख ल नानो चुपरो का हे। त गा, शंकर जी में, अरे राख भभूत के, हे ना, तेल चढ़े लग गे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। चढ़ाथे, माता मन धरम अछरा दे हे अइसे। मान लो ये दूल्हा हे, ये हे। मोर थोरे बन हे वो दाढ़ी मेछा वाला हे। ओती ल देख, अभी पइसा धरही तोला। ये ढेढ़ा हे गोला वाला। अइसे मुड़ी वइसे मढ़ाथो नहीं धरम अछरा। अइसे कथे। धुन अइसे बाखा म देथे। नहीं भाई, मुड़ीच में। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पाँच, छे, सात तेल चढ़ा दिन, खाइन पीन सूत दिन, कहींच नहीं करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लग गे, भजन कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा पर हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भुइयां म गिरत हे त नहीं बना तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो। मंगल गान गइन, चलो, चलो, जल्दी बरात जाबो, नौहा खोराव। नौहा खोरा के पर्रा म बइठार दिन, चद्दर तोप दिन, पर्रा नचात, त गा। अइसे उठाथे, आन बहिनी नचाबो, कथे तोर बबा ल सकबे, बुलडोजर असन हे तेला। बागंबर पहिरे, अंग में भभूति रमे हे, दूध के चंदा हे, जटा म गंगा हे, अउ डमरू त्रिशूल धर के जइसे नादिया बइला सन बइठ के निकलिस ना, सब देवता मन लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, सब देवता मन सज धज के आए, बरात जाबो शंकर जी के कहि। अउ देखिन दूल्हा ल त विष्णु जी हाँसे लग गे, ये तो दूल्हा अंते दिखथे यार, हमन अतका सुंदर दिखत हन, अब ये दूल्हा अलग हे, तब कइसे? एक काम करो, दूल्हा ल छोड़ो, अलग रहो देवता मन की। ये बात ल शंकर जी सुन डारिस, हाँ भइया, तुमन अब्बड़ सुंदर हो जी, very very beautiful, beautiful, not touch। अब ज्यादा सुंदर हो त अलग रहा, हमन लाइक ल हम बलाबो कहि के वो भृंगी नाम के बाजा ल बजाए लग गे। अउ जइसे भृंगी टेरिस ना, जतका भूत परेत हे गन, सब पहुंचे लग गे शंकर जी के बराती गा। तब भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। अरे भूत परेत सब मसान गड्ढा ले निकल गे अउ बरात जाना हे शंकर जी के कहि के अपन ले अपन बाजा धर के आत हे ओमन। माड़ी के मंजीरा बनाए, माड़ी कटोरी के, ओला ठेसत। फूट जाही कथे, अउ नान लेबो, मसान गड्ढा म कमी हे का? ये मंजीरा बनाए हे ते माड़ी कटोरी के मंजीरा, हे ना? चिकारा बनाए हे ते हाथ के हाड़ा के, ओला रेतथे, चे को रे को कहे, वो टूटे त फूटे, बाजे झन बाजे, रेतना हे ओला। अब ये आदमी खोपड़ी के तबला काठा के बनाए हे, टिन्नक टिन्नक वाला, ओला पीटथे। भूत परेत मन अपन, हे ना, गाना गात वो मन चले आथे ददा शंकर जी के बरात जाए बर। त गा, भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो ना। ओ भोला के बराती। बजा न वो, देवता चघा दूं मैं, बता दे। हमन ला नी लागे नवरात्रि अउ रात, सब देवता ला त हमन धर के बइठे नी। कइसे? हाथ ऊपर जोरदार, जे नी भजही देवता चघही। भोरहा मत रहे, अगल बगल देख, नी भजे ओ चघ भजना। आ जाही, एको ठन चघ जाही कही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा के भजन करना हे। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाए हो माँ। भोला के, ओ रेतथे माँ, चे को रे को चे को, मतलब मिलाना हे। वो हाड़ा रेतथे अपने अपन। अरे बजाबे ना, तब कहींच नहीं हे, तहू बाजथे ददा, तोर मन साफ रहना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोला के बराती हो, चे को रे को, वो हाड़ा रेतथे ते मिले। अब वो माड़ी कटोरी ल ठेंसथे, छक नक नक चिक छक, ठेंसना भर हे ओला। हाड़ा म घलो शंकर जी के बराती म बाजा बना के भूत मन आनंद होगे, महाराज, हमन ला कोनो नी बलाए गा, लेकिन ते हमन ला आदर दे। अरे दुनिया ल तिरस्कार करथे ना, तेला शंकर जी अपनाए हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सांप डेढ़ू ल कोनो सुहाथन वो, लेकिन शंकर जी अपनाए हे। अब एक ठन सांप निकलन दे करा, कतको कथा सुनाथन, अब एक ठन सांप निकल गे नी, मार लौठी नान, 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 पेरा नान, भूंज कहात रहे। उत्ते जलेबी बना दिही भगवान कसम। जलेबी के सांचा माचा नहीं हे, वो सांप ला भूंज दे तहां अइसे हो जाथे वो जलेबी बरोबर। वो सांप मन चल दिन, हमन ला मारते महाराज, कोनो हमन ला नी सुहाय कथे। ले रे, दुनिया नी सुहाय त ले मोर कर रही जाव। वो सांप मन शंकर जी कर चल दिन। ओला देख डारिस बिच्छी, कोकलेन वो। ओला देख के त कोकलेन बनाए हे, ओकर बबा ल जानथे। वो बिच्छी शंकर जी कोकलेन हे, वो मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते आदमी ल कोकमथे। कइसे? वो कोकलेन मन चल दिन। हमन ला नी सुहाय गा, दई मन वहाँ पलपला ल झलक देथे, बाहरी मुठिया म जमा देथे। त कइसे करहूँ? कथे, तोर कर रबो, ले आव कि तो कुंडल बन गे ओकर। भूत परेत मन चल दिन। हमन ला नी सुहाय महाराज कोनो, 10 साल, 20 साल में काकरो घर जाथन, ते वहाँ आँखी मिर्चा ल गुड़ देथे, वहाँ जूता मारथे, मिर्चा ल गुंगवा, कोनो ल भूत धरथे ते स्वागत करथो, अच्छा करे बड़े दई दू दिन रह कहिके, एकर आँखी मिर्चा ल गुड़ तो रे दुखही काबर आय, बइगा मन कहाथे, कचे कर रथस बता, अइसे कही, अभी तोर खाना दाना बंद कर दूहूँ कहात रथ। अरे वहू ह तो, हे नी, 84 लाख योनि म ओकरो गिनती, वहू तो आय अधिकारी का, लेकिन नहीं, हमन तिरस्कार करथन। शंकर जी दुनिया ल तिरस्कार करथे ना, दुनिया तेला अपनाए हे, एकर सेती ओला बड़ा देव कथे। भूत परेत मन रो डारिन मालिक, सब देवता मन बने बने मन तोर बरात में आए हे, लेकिन आज हमन ला आदर दे दे, हमन ला तोर संगत बना दे, हे नी? प्रेत राज कथे एकरे सेती शंकर जी। दीन दुखी के मालिक हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बरात चले लग गे, अउ जइसे बरात गिन त आघू म देवता, पाछू म शंकर जी, हे ना, भूत परेत मन, अउ नादिया बइला म बइठ के शंकर जी बरात जात जात नाचत हे दादा। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर, एला टांगो, शंकर जी नाचथे नहीं हे, धरती भसकथे, ओकर असन आज तक डांसर नहीं हे, तांडव नृत्य कथे, धूम तना ना, अभी कहाँ के रामायण वामायण होई। वो नाच दिही ते धरती त नी बाँचे, कते कर रामायण कबे ते। एकरे सेती ओला नाचे बर मना करथे। विष्णु जी जाथे, "झन नाच ददा, ये नी बाँचे।" कइसे? एकरे सेती सब जतका भी, हाँ, नृत्य कला वाला हे, शंकर जी के तांडव नृत्य उला पाँव परथे त शुरू करथे। ओकर असन आज तक डांसर नहीं। तब अब वो नाचत हे, कम से कम तहू मन हाथ ला टांगो वो, त तरी डहर कोचके हे। आहे ते कहीं नहीं हे, हमर गरा थोरे परे हे कहे। अरे सबो झन मिलजुल के कथा सुनबे, बोलबे तब भगवान प्रसन्न होथे वो। हमन एके झन भगवान ल पा जतेन त काबर किली बिली भांटा खा किंजरत रहतेन। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हव, हमन ला त्याग करे लागथे दाई ददा हो, हे नी? बक गए, कब के निकले हन, कथा चलतेच हे अभी। काली फेर जाबो ए डहर, बरे के पचरी डहर। घर के मन कथे, "कब आहू महाराज?" अउ का लाबे, खाए ल मिलथे, कथा बोले ल मिलथे। तब गा त्याग हमन ला करे लागथे, तब मिलथे। फालतू में भगवान के भक्ति नहीं मिले। आहे, अब कहीं हो जही, हव, चल तो घूम के देख। दू दिन हमन मन सन घूमबे नहीं, आँखी कान खोर्रा हो जही, मैं बता दे। न सुते सकस, न बने खाए सकस। बेरा ल कुबेरा किली बिली होत रबे त काला हूँ। घर में जाथन त कइसे सुखात हो जी कथे त, वो खाए ल मिलथे तब हो, तो वो तो निकल जाथे। एक कांवरा खाना, किली बिली चिल्लाना, ओकर बबा ल मोटाबे। कइसे? एकरे सेती बोलइया मन जादा दिन नी जिए, ओकर बबा नी बाँचे, मैं बता दे। अउ तुमन कहत, "अच्छा कथे, अच्छा," ओकर प्राण जात तेल देखत हस। अब एकरे हाथ ला टांगे ल नी सकत हस, हाथ ला टांग, जोरदार, सब ला टांगना हे जोरदार। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। बजाथे, अरे कई भूत परेत गए जी, कहूँ मुखहीन, विपुल मुख काहू। अउ कोनो हृष्ट पुष्ट, हे नी? हाँ, कोनो अति तीन, कोनो लीडिंग लाड़ंग, त कोनो मोट डांट, काकरो आँखी नइ हे, त काकरो आँखी च आँखी, काकरो मुँह नइ हे, त काकरो मुँह च मुँह, काकरो मुँह ए डहर, त काकरो मुँह ए डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही बेचारा। रंग रंग के भूत परेत सब आए हे ददा उहाँ, शंकर जी ल घेरे हे, सब अपन अपन सुल के। विष्णु जी कथे, "जस दूल्हा तस बने बराता।" अरे जइसने दूल्हा तइसने बराती बन गे। अरे चलो रे भई कहिके जइसे हिमांचल घर गिन ना, आघू म देखिन त देवता मन सब स्वागत करे, अउ बीच ल देखिन त लइका मन किलकारी पारत भागे गा। भूत मन ल देख के भड़ंग ले कपाट ल दे, ओकर दई मन कहा, "दिनमान कपाट देबे तो कहा, जे जियत रहिथे वो बराती ल परघही बबा, वो तो मर जाए के लइक दिखथे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जे जियत रहिथे बराती ल परघही, दई कहाय नी, कइसे गोठियाथस रे? मैं तो देवता हे, अलकरहा हे वो, काकर अब्बड़ कन मुँह, काकरो मुँह च नइ हे, फेर कति ल खाथे ते। काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी च आँखी। अउ जेकर आँखी नइ हे, ते जेमे पाथे, तेमे झपाथे। वो एक झन आँखी नइ हे, ते तो मोरे डहर आत रहिसे खात। सब डर होगे लइका मन ला। गाँव के सियान मन कथे, "कइसे गोठियाथो रे? शंकर जी ओतका बड़ महादेव हे ते ह। महादेव हो कहीं देव हो ददा, वो त अलकरहा नाने हे ते ह। बराती में जे जियत रहिथे परघही वो बरात ला।" जाके देखिन, सही में डर लागे गा। हे नी, शंकर जी कहा, "रे, किसी को मत डरवाना।" त ओकर मुँह च कान उसने हे, तेल कइसे करही वो? कई झन ला देखबे, तोला देख के हाँसी लाग जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान ओकर मुँह कान ला उसने बनाए। अब नाचा म जोकड़ मन ला, अब वो गांजर के सुखराम ला देखबे त, ओला देखबे चौ हाँसबे, काबर? ओकर मुँह च उसने हे त कइसे करबे ते? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकरा रामू डेरहा मन रहिन हे पहिली, हाँ, मचेवा नाच पार्टी महासमुंद, हाँ, मोला लेगे हे एक दू घांव त जानत हों। पढ़त रहंव त लेगे मचेवा वाला डोकरा रामू डेरहा मन, हे नी? हाँ, उल्टा गोठियाइया हे ओहा, बड़ा विचित्र जोकर रहिस ओ। रामू डेरहा वो ए दे मचेवा के, सियनहा मन जानही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ। रायपुर जात हर, इकर में रोड में सूत जाव रे, कहे डोकरा। अरे त ट्रक आही त चपका जवा, ट्रक आही ते ट्रक टेरगा हो जाही ना, कहे। मइनसे मरही त ट्रक ह टेरगा होही। अइसे उल्टा उल्टा गोठियाइया पहिली के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बराती मन ला देखिन ते, हाँ, सियान मन कथे, "वो भोलेनाथ हे बेटा, अरे कहीं नहीं करे, आए हे भूत परेत मन।" जेवनासा दिन, अउ देवता मन ल दिन त ओमन भोजन परसत हे, एती भूत परेत मन बइठिन, अउ भूत परेत मन बइठिन त पतरी देत हे, त जेकर मुँहच नहीं ते कामे खाही, पतरीच नहीं दिस गा ओला, मुँहच नहीं हे कहि कामे खाही कहिके, त दूसरा बइठे रहते कथे, "ते नहीं झोंकाय?" त ते झोंका ना, तोर बांटा ल मैं खाहूं काहे गा? एला पतरी दे जी कहा, त कामे खाही, कहीं खाय दो कहा, तोला का करना हे दे। का करे पतरी दी झोंकाय, कस के झोंका कहा, कस के झोंकाय, ओकर बांटा ल वो खाय, ये मक मक देखत रहा, मुँहच नहीं हे, कामे खाही बिचारा। अउ जेकर जादा मुँह हे ते खाय, है नी? काकरो एती मुँह हे, अब अइसे बइठे, मुँह ए डहर, एकर मुँह कती, कती ए डहर, त पतरी ल ओती देव, हाथ ह तेती ही दो कहा, पतरी ल ए डहर नहीं दे, अइसे कहे। त पतरी ल एती झोंकाय, भात झोंकाय, अउ भात ल अइसे धरे एती लेगे। पुरसइया मन कथे, "चेथी डहर खाथे, ओकर मुँह तो ए डहर हे रे, अइसे मुरकेटा हे ते ह।" कई प्रकार के भूत परेत मन गे हे, कई झन के मुँहच मुँह त मुँह में लेगे नी लागे, ओ त अंगरी मन में मुँह, दू ठन पतरी झोंका हे, कोचक दे हे, जा। खात रह, कति ल खात हस, कति हाथ डाल ले खात हन। तो कई जगह मुँह हे, तब कइसे? कई प्रकार के उहाँ आनंद लेथे, पुरसइया मन देखे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई भूत परेत गे रहय गा, एक झन ल दिस एक बिंडल त, हाँ, झोंकइस गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, नानमुन भूत थोरे वह, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पुरसइया मन कथे, "भात खाही धुन सुतही भइया," कहात। अरे कहीं करे वो झोंकाय थे, कइसे करबे? सही नहीं, जतका नहीं ततका उला दो खाते रही। अइसे अइसे गे रहय उहाँ। शंकर जी बर अलग व्यवस्था, काबर? दूल्हा बर ढेड़हिन सुवासी मन रांधथे, रखिया बरी मुनगा ल नी रांधो रे, अइसे कहे। शंकर जी ओती जेवनासा पइन, अउ जेवनासा पइस हे, तब परघा के नानिन जइसे, तब मैना माता आरती धर के आइस नी, देखिस ओला तब पटक डारिस थारी ल गा, "हे भगवान, मोर बेटी किस्मत में पगला असन आहे, ये काय दई दूल्हा हे, मोर बेटी हीरा बरोबर," कहिके थारी ल पटक डारिस। अउ जाके पार्वती ल गोद में बइठार के रोए लगे, "बेटी, तोर किस्मत में का लिखा हे रे? वो नारद के मैं का बिगाड़े हंव? ते आज ये जकहा बरोबर भूत परेत ल धर के, ये दूल्हा हे, मोर घात सुंदर बेटी," कहिके रोवत हे ना। पार्वती कथे, "माँ, अरे उही त अजर अमर पति हे, मरइया पति कइसे फेना लवली चुपर के ही मरही का काम के? वो अजर अमर पति हे, अउ ओकरे बर में हा अतका दिन ले तपस्या करे हंव। जनम जनम पद शिव अनुरागा, शिव जी ला पाए बर ही मैं तपस्या करे हंव माँ, उही अजर अमर पति हे।" ओतकी जुवार नारद अउ हिमांचल आके समझाए लगे मैना ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनम जनम कोटि रग हमारी, जनम जनम कोटि रग हमारे। अरे शिव जी अउ पार्वती के कई जनम के रिश्ता हे वो, हे ना, वही तो परमात्मा हे, अजर अमर पति वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। हमने जाना तुमने जाना, हमने जाना तुमने जाना, हमने माना तुमने माना, हमने माना तुमने माना। क्या जाना क्या माना, हो क्या जाना क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। शंकर जी पार्वती बइठ गे, धर्म टीका होय लग गे, ओकर बाद फेर बिदाई करिन, अउ बिदाई करिन त पार्वती ला कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, सब बिदा करथे तब धराथे नहीं वो। ले बेटी जात हस रे, ये दे लुगरा, ये दे ब्लाउज, ए साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पानी भेंट नहीं किए जाए, भोरहा मत रह। कपड़ा लत्ता ल पहिरी ओढ़ी, साबुन सोडा म नहीं खोड़ी, अउ मंजन ल काबर धरा दे, घास अउ मर कहिके। नशा पानी भेंट नहीं किए जाए। सुंदर बिदा होय लग गे, तब तो नादिया बइला म बइठ के डायरेक्ट कैलाश रानी शंकर जी कोन ला, पार्वती। देखो, गृहस्थी जीवन में सूत्र बतात हे, वो गृह लक्ष्मी, अउ जइसे ओकर मइके ल बइठ गे ना, त डायरेक्ट ओकर पाँव ह कहाँ परे, तोर घर में, तब वो लक्ष्मी कीमत। कन्हो जगह उतारिस नी, न पार्वती लहुट के देखिस नी शंकर जी, डायरेक्ट कैलाश नान लिस ओ। काबर कि लक्ष्मी माने के ओकर पाँव के धुर्रा हा तोर घर में झरे, तब ओकर घर में बरकत आथे। ये सब सूत्र हे। त आजकल तो बड़ विचित्र हे, नावा नेवनी ल बइठारे दूल्हा, मोटरसाइकिल धरे तो एक्सीलेटर के ठिकाना नी राहे, मैं बतात। अउ बढ़ाव का, अउ कत कहीं ठेसा जाबे तो कहाँ मर जाबे। अउ नावा नेवनी नाथ हे, होटल देख डारिन तो ओकर बबा हे नी, हाँ, ओकर बार नी बांधे, सरर के ब्रेक मार दी, "चल ना नाश्ता करबो न," कही। वहू कथे, "चल दई जमा लेबो, रोवई मल्लर हो गे हे न," कही। त ओ दुल्ही के हो, पाँव के धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही कत? वो होटल वाला के होटल चमक गे, तोर घर खंखर पर गे। सास कहा ताने दुखही काय के मारे, धरता धरेन परता परे, काला परता परही, तो टूरा त होटल में धुर्रा ल झर्रा डारे। लक्ष्मी के कीमत ला समझो भैया, बहू नानत हो ना तो डायरेक्ट तोर घर में ओकर पाँव धुर्रा पड़े। ए बात जैसे कैलाश में नानी शंकर जी ना, बर रुख के खाल्हे में शंकर जी उतर गे, वइसने माला धर के बइठ गे, राम राम जपिस आँखी मुंदी। पार्वती देखथे, एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, अही इहाँ घर न कुरिया कहीं नहीं दई, हम बड़े घर के बेटी हन, कामे रबो, त ओकर घर कुरिया नहीं हे, वो तो बड़े रुख के खाल्हे में काट देथे हो, न ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे, न बरसात की चिंता, बइठ गे, बइठ गे। अई, अभी आँखी मुंदे संझा उघारही कहा, वो आँखी काला नी उघारे दादा, कब मुंद दिते, ठिकाना नहीं ओकर। पार्वती उकर बइठे, अब एक दिन दू दिन थोरे वो, 10 बरस बीत गे, कते नारी रही बता। नावा नेवनी शादी करके नाने हा, अउ नी गोठियाबे बतराबे तो छोकरी रही। एरी माखुर फोसको तोर असन कतको कही। वो पल्ला घर भाग गे। कइसे आगे बेटी, तोर तो बिहाव कर रहे हन यहाँ। हुंकेन भूंके कोंदा बने तिहाँ मुड़ी ल डारे रबो। हमन अउ बना डारबोन कही। कइसे? कते मई लोगन रही गा? इहाँ वहाँ अधेर उमर हो गे हे, बिना गोठियाए बतराए, बिना भोजन ल नी पाए डोकरी मन, बिना बताए डोकरा घर ले चल दी नी, वो रोथे डोकरी मन, तोर बबा कहाँ चल दे रे, नी बताए। वो आही नहीं दुखही ते खास नहीं। त पति अउ पत्नी का बड़ प्रेम हे, मरत जियत ले उनकर प्रेम नी टूटे। अउ नावा नेवनी नी गोठियाही तो नारी कइसे रही बता? नावा नेवनी लेवाक नाने हे, अउ ददा मन नी गोठियाती त तुमन इहाँ मुड़ी ल डारे रहते हो। भाग जाही। एरी माखुर फोसको तोर असन कतको हमन अउ बना डारबो कहे। कइसे आगे बेटी, बिहाव करे रहे रे, गोठियान बतराए तिहाँ रे रबन वो, हमन अउ बनाबोन कहे। न कोनो पुरुष नीति आगे, मनपसंद ते नारी नाने हाथ, वो कलेक्टर होय त एक महीना के छुट्टी लिख दिही। तुरंत शादी होय त उद्दे थोरे वहाँ ड्यूटी में चल देंगे कहे। कइसे? पुरुष त्यागे नहीं सके, न नारी नहीं त्याग सके, लेकिन शिव जी सही आज तक कोई बैरागी नहीं होय, न ओकर असन कोनो गिरस्ती नहीं होय। एक दू दिन थोरे, 10 बरस बिता दिस आँखी मूंद के। 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। 10 साल बीत गे, पार्वती घलो कसम खाए, महाराज, अरे जब तक ते आँख नहीं खोलबे ना, तभो तक मैं पूछे बिना जाँव नहीं कहिके। 10-10 साल ले बीत गे, अब एक दिन रोए लग गे गा चरण में, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके नाने कहिके रोइस नी, त आँख से आंसू टपक गे कहाँ? चरण कमल में। दाई मन जल्दी रोथे, इही ही किही ते पला ले बांधा फूट जाथे माता मन के। अब हमर सोखर्रा पर गे दादा, छोकरा मन के। हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, सूझ नहीं हे त काला रोही। अब माता मन ल ओखी चाहिए, इही किही ते पला ल। त आँखी ले आंसू बहाथे ते कहाँ जाथे वो? अटकट्टा तरिया म जाथे का? मुँह म आथे ना। अब मुँह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त सुख के आंसू स्वाद में कइसे हे अउ दुख के आंसू स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हे। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमर ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अउ 10-10 साल ले नारी सन नी बोले हे, ओ नारी ल एको कनी दुख हे वो? अउ रोइस नी, आंसू टपकिस, बट ले देखिस शंकर जी, पार्वती कहीं खंगे वो, का चीज बर रोवत हस? कइसे? अउ कइसे किहिस तब तो कहे लग गे, अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। हमला बर बिहाव करके लाने, अउ 10-10 साल हो गे, आंखी ल मूंद के बइठ गे। मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करे? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते। तोला मैं प्रेम नइ करहूं वो? इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस। शिव जी अउ पार्वती प्रेम ला कोन बताही? कइसे? ते मर जाथस पार्वती, अउ मर जाथस तो तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हंव मैं। ए तोरे मुड़ी के माला ए। 1, 2, 3, 4 गन किहिस। अई, मैं मर जाथंव? कथे, हव। एक घांव ल कोन कहे, 17 घांव मर गे। अउ ते ह कथे, मैं नी मरों, अजर अमर होय जड़ी बूटी खा देंव। तब मैं मरथों त कइसे? बस इच बूता ए, आंखी कान मूंद के बइठे रथों। फेर सज्ञान होथस, फेर बिहाव होथे। हे नहीं, ये तोरे मुड़ी के माला ए। त एक काम कर न महाराज, कइसे? तहू अजर अमर, महू ल बना दे अजर अमर, त हम दोनों झन खाबो कमाबो, मरे चाकल्लस ल छोड़ा दे कहा। त अजर अमर होय जड़ी बूटी नइ हे वो। अरे राम नाम हा अमृत हे, उही हा, हे नहीं, अमर होय के साधन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, मोला प्रेम नइ करस महाराज। कथे, ले भई ठीक हे, 1 महीना के समय आपके कहिके मध्य दिवस में गर्भ गुफा में शिव जी अउ पार्वती दोनों झन निवास करे हे। दाम्पत्य सूत्र म रत हे पति अउ पत्नी। ओतकी जुवार देवता मन कथे, बर बिहाव ल हमन करे निहार खर्चा करके, दार चाउर वसूल करके। अउ 10-10 साल हो गे, लइका नइ आत हे, लइका नइ आत हे, ते तारकासुर मरत नइ हे, अउ तारकासुर हमन ल मारे बर छोड़त नइ हे। त कइसे करन? शंकर जी ल कबो नइ जा, एक घांव भेजे रहेन चंचल ले लेसा गे एक झन। त कइसे करबो? साधु मन ल भेजो कि तब ब्रह्म ऋषि सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले वो लइका मन 55 साल के लइका के बरोबर हे वो साधु मन। दुनिया परलय होथे ना, वो सबो चीज के बीजा भात ल धर के उही मन बांधथे, फेर सृष्टि के निर्माण होथे। वो साधु मन कर चल दिन ददा, हे नी, प्रणाम गुरुदेव। कथे, का बात हे जी? शंकर जी कहि देते गा, 10-10 साल हो गे, लोग लइका नइ आथे कहिके। ओकरे लइका तारकासुर ल मारही। ले ठीक हे भई, ओकरे बर तो हमन साधु बनेन, भगवान के काम करे बर। चल दिन ब्रह्म ऋषि मन खड़ऊ पहिरे हे, माला धरे हे, अउ चटाक चटाक पहुंचिन कहाँ? शंकर जी के दरबार। त गन मन अइसे कटमट करे, वो साधु मन लात देखिन, वो गन मन कथे, भाला ल टार, एमन सराप देथे, रोकबे ते। तीन जनम ले राक्षस बन के जय अउ विजय, जान दे, बड़े देवता तो संभालही कि। वो गेट के मन झलोक नइ रोकिन ओमन ल। साधु मन डायरेक्ट खुसर गे। त पति अउ पत्नी कक्ष में, काकरो कक्ष में थोरे चल देबे रे भई, बहू बेटी कक्ष हे, त उहाँ आवाज लगा, खांसबे खखारबे, नइ तो नाव चिल्लाबे त जाबे। ये साधु मन ल का हे ददा, भसरंग भसरंग खुसर दिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब पार्वती शिव जी के सेवा में रत हे, अउ जइसे साधु मन ल देखिस ना, पार्वती शरमा गे, साधु मन झलोक शरमा के निकल गे बाहर। पार्वती घुसिया गे शंकर जी बर, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोर कर आथे, खांस खखार के नइ आतिन पूछ पाछ के। हम शरम के मारे मरत हन। शंकर जी कथे, साधु, उसने साधुता म आगी लगाओं कि काकरो घर में आथे तब पूछ पाछ के नइ आतिन। हम शरम के मारे मरत हन, दुनिया ल तिही बड़े देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे। अउ शंकर जी ल गारी दिस ददा, शंकर जी घुसिया गे, कोने रे मला भेज दिस ते हे कहि, इहाँ घर में गारी खवाथे। धरी त्रिशूल दिगंबर, अंग में बगंबर तक नहीं, आँखी कान ललिया हे, भभूति रमे हे, अउ निकलिस गा जझरंग जझरंग। देवता मन कथे, वही दे आगी बरइया आथे कहा। साधु मन ला आघू म कर दिन, सब देवता पाछू म होगे, हर हर महादेव कथे, हे नी? साधु मन पाँव परिन, प्रणाम महाराज, अउ प्रणाम किहिस तब खुश रहो। देवता मन ला देख के शिव जी घुसिया गे। कइसे? एमन तो ब्रह्म ऋषि हे, स्त्री अउ पुरुष के भेदे नइ जाने। सिया राम मैं सब जग जानी। तुमन तो नारी वाला हो, तुंहर तो पत्नी गृहस्थी जीवन वाला हो। काकर कक्ष म कब जाना हे, होश हवास नइ हे। देवता मन कथे, काला होश हवास रही गा, इहाँ तारकासुर के मार खवई म होश उड़ा गे हे ते। का होगे कथे? हमन दार चौंर करके बर बिहाव करेन महाराज, तोर बेटा होही ते तारकासुर ला मारही के। अब 10-10 साल हो गे लोग लइका नइ हे, शिव जी घुसिया गे गा, तुम्हारे कहने से पुत्र आ जाएगा, शादी कर दे इसका मतलब पुत्र आ जाएगा क्या? अउ रहते देवता मन का, तोरे लइका मारही कहि कहाँ हन कहि दिन गा। मीटिंग में कई प्रकार के बात चलथे, तोरे लइका मारही कहि कहाँ हन। अइसे कि शिव जी कहे लग गे, अभी दे देंव बेटा किहिस गा, अभी देंव। मोरे लइका मारही तारकासुर ला त अभी दे देंव। अउ रहते मन कथे, त लोग लइका आए बर तो 10 महीना लागथे का भइया? त एक झन कहत, देन दे ना, तोर का जात हे? 10 महीना ल अउ मार खाबो। अरे अभी दिही त अभी देन दे, किस्सा खतम हो जाही। अइसे किहिस नी, ले दे दे महाराज किहिन देवता मन, दे दे किहिन तब शरीर के शक्ति ल उरई के बूटा म गिरा दिस शंकर जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। उरई के बूटा में सृजन होथे, एकरे सेती कोनो मरथे ना, त उरई बूटा खोज के लान के ओमे पानी देथे। उरई बूटा नहीं वो, पानी नहाय ल जाथो, सुकुरदुम हो जाथो। उरई बूटा ल खोज के लानो गा, पानी देबो कथन नी, त वो सृजन होथे ओमे। पानी देथन ते मन कथन, नाती नतरा बन के अउ आ जा बबा, एकरे घर में अउ कहि कथन नी। अइसे पानी देथन, ओमे सृजन होथे। त उरई बूटा म शंकर जी अपन शरीर के शक्ति ल गिरा दिस, अउ शक्ति ल गिराइस ना, त जोरदार लइका बन गे दादा। एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। आँखी मुंदो मैं लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, अहो जल्दी बनना। ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, ये लइका के गोड़ हे, हवा म उड़ात हे पंखा के। ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार गोरा नारा लइका। हाँ, शंकर जी के शरीर के शक्ति उरई के बूटा म गिर गे। अउ अइसे कहि खेलत हे, त लइका पैदा होथे त माता मन सब दर्द ल भुला जथे गा। प्राण ल सौंप के पैदा करही, ये दे बेटी, तोर बेटा कही नी, खुश हो जथे माता मन। हव बेटा, कइसे मुकु लेथे। अपन के बेटी बेटा ल नी चूमही वो, सब मया करथे। ददा मन ल झलोक देथे, ए दे गा तोर बेटा कही, वहू मन मया के मारे अइसे चूमथे, त वो तो सूजा फिट हे। मेछा डाढ़ी करथे नी, वो खसर्रा कर थोरे रही। ए कथे धर नी रहा, काला रही गढ़ी ते। आधा कारण हरे ददा मन का लइका नी रहा। अउ लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा ल झन पूछत रहा, तुहां घर नहीं हे लोग लइका। अरे लइका पैदा होथे त ओकर दांत रथे, धुन नी रहा हे कथे। दांत नी रहे ना, अउ दांत नहीं हे त दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पिए नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे ददा, बरा मरा नी जमे ओकर से। गप ले डार दे, चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। दांत नहीं हे दूध पी, दांत जाग गे भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भगवान जोरदार व्यवस्था करे। ये लइका उरई बूटा म खेलत हे, शंकर जी कथे, जा ये लइका मारही तारकासुर ला। देवता मन कथे, नेरवा नी झरे हे ते मारही यार। अतका बड़ बड़ देवता न ते मन ला भका भक देथे वह। शिव जी कहे लगे, तुमन ला विश्वास नहीं होय रे, जा रे 16 साल के हो जा किहिस। अउ 16 साल के किहिस त गोरा नारा लइका 16 साल के बन गे। देवता मन कथे, "ए, सोग सोगहा कन हे भइया, काला मारही।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वासे नहीं होय जी, जा रे तोर छह ठन मुड़ी हो जाय।" अउ छह ठन मुड़ी होय किहिस तब विकराल शरीर, छह ठन मुड़ी। हाँ, तब देवता मन कथे, "अब पटक दिही तइसे लागथे यार।" हे नी महाराज, तेकर नाम कथे सट मतलब छे, आनंद मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानंद हो। एकर नाम सदानंद होय। एकर नाम सदानंद हो। एकर नाम सदानंद होय। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। ए लइका के नाम षडानन, ओला कार्तिक कथन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अस्त्र शस्त्र प्रदान करो, आज शाम तक मोर पुत्र तारकासुर के वध कर दे। सब देवता मन अस्त्र शस्त्र बाण, है ना, धनुष बाण, तेग बरछी सब अस्त्र प्रदान करत हे। शंखनाद करिस, तारकासुर के वध करे बर चल दिस। कोन? कार्तिक महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो पुत्र ल कैसे होना चाहिए? कर्मवीर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब, मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। अइसने पिता मोला नहीं चाहिए महाराज, जे तोर भक्ति धारण नहीं करे, मोला धार्मिक पिता चाहिए। देखो, तो पुत्र ऐसे पैदा हो, तो मन में धार्मिक धारण करे, भगवान के भक्ति धारण करे, ऐसे पुत्र हो, ये संदेश हे, है ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानी यहीं विराम रही। चलो दो नाम संकीर्तन, अउ छट्ठी वट्ठी होही त बलहू, नी बलहू त बखानहू मैं बतात। हाँ? तो जगह 12 महीना हे, रामायणेच में आथे, ऐसी बात नहीं। छट्ठी, बर बिहाव, मरनी हरनी, गणेश पक्ष, दुर्गा पक्ष, पितर पाख, है नी? हाँ, 12 महीना भागवत, कीर्तन, रामायण सब में जाथन। माइक वाला घर छट्ठी में गे रहेन, पूछ ले। कैसे? तुंहर घर बलाए रहे नी? त गा, अभी अउ आही तौ बलाही ना जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर मोहंदी में आए रहेन, हाड़ाबंद में आए रहेन, है नी? आसपास एती आते रथन दाई हो, तो कभी भी और समय लगे, हाँ, संचालक भैया का नंबर हे, है नी? अउ यूट्यूब में निकल जाथे, जय गुरुदेव कबे तहन बंगले इसने दाढ़ी वाला कतको आ जाए, ओमे नंबर वंबर सब हे, कभी भी बला सकथो, कहीं भर हो, उद्घाटन, कोई भी समय। हमर तो कामे का हे, भगवान की कथा बोलना। तो चलो 2 मिनट भजन, ओकर बाद बानी विराम देबो। और है ना, हमन ला अतका देर तक आप मन समय प्रदान करे, एकर सेती है ना, धन्यवाद हे आप मन ला। सब मंडली मन तो 1-1 घंटा, लेकिन मोर ह 2 घंटा हो गे हे, तइसे लागत हे, है ना? काबर अउ जाए बर हे मंच, है ना? कभी और आबो तब फिर कथा और सुनाबो आप मन ला। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर, अभी नहीं भजो, अब तो जही अउ काला भजबे। अरे कम से कम जाती बिराती भजो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ये ना पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये ना पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी, ये न मानो न मानो खुशी आपकी, ये न मानो न मानो खुशी आपकी, ये न मानो न मानो खुशी आपकी। हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर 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 जाएंगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय जोर से बोलना है, मोर रात ले जयकारा गूंजत रहा है। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हनुमंत लाल महाराज की जय। अरण पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला भुलाना नहीं। नमः पार्वती पतिये हर हर महादेव।